आसाम ये सखी गईले बालमुआ मोर आसाम ये सखी पियावा से चलवा दो हमर काम ये सखी काम ये सखी हम भतरा से चलवा दो हमर काम ये सखी गईले बालमुआ मोरिया शाम ये सखी कि सखी हो गईले बालमुआ मोर आसाम ये सखी आसाम ये सखी गईले बालमुआ मोर आसाम ये सखी चढ़ली जवानी हमर भैल हरी हरी रतिया के जोवना रोज टाटी से रगारी टाटी से रगारी चढ़ली जवानी हमर भैल हरी हरी रतिया के जोवना रोज टाटी से रगारी मन कर कदी कुछ दानी सखी पियावा से चलवा दो हमरो काम ये सखी गईले बालमुआ मोरिया शाम ये सखी कि सखी हो गईले बालमुआ मोर आसाम ये सखी आसाम ये सखी गईले बालमुआ मोर आसाम ये सखी राइटर नरेंद्र नबो तवले हमके खेला अमित आनंद छोड़ के बहरे रहेला बहरे रहेला राइटर नरेंद्र नबो तवले हमके खेला अमित आनंद छोड़ के बहरे रहेला पंकज मंडल लेली जानिए सखी भतरा से चलवा दो हमर काम ये सखी गईले बालमुआ मोरिया शाम ये सखी कि सखी हो गईले बालमुआ